चारण कवेसरां में 14 भक्त कवि बहुत प्रसिद्ध है। ईसरदास जी, आसा जी, अल्लू जी, केशवदास जी, नरहरिदास जी, तेजसी, हरिदास जी मीसण, बहुत प्रसिद्ध है। लेकिन एक बहुत प्रसिद्ध संत है चरपट नाथ, जो नाथ संप्रदाय में, और नाथां में नवनाथ बहुत श्रेष्ठ मान्या जावे। नवनाथां में नारा नारा विद्वान नारा नाम गिणाया है। कोई मतक्य नहीं है कि नवनाथ किसा होता। एक छप्पय में आवे कि एक नाथ अपरम, नाथ दूजो जग नेता, तीयो नाथ टीकम, नाथ चौमक की सहेता, प्राण नाथ पांचमा, अटल अग जीत अजीता, छठो नाथ मच्छिंद्र नाथ चौरंगी सपत्ता, आठमो नाथ शंकर यला, नमो नाथ गोरख नमो, रिध सिद्ध समापे सेविया नमो नाथां पाए नमो। मंजिक कविया लिखे कि मलीनाथ तू ही ज तू ही सिद्ध जयमल धौरम, नाथ तू ही ज धरड़े भंजोड़ो तप धारस गांडी वीड़ंगम। कंथड़ गोदड़ तेज करड़े जल धार दातार जलंधर जोगी जूनय गोरख देव जती दुनियान दीवान लखां पर दातय पीर वडो पिछमाण पति। तुही देव दातार, तुही गोरख माछंद्री, तुही जलंधरी नाथ काम जीतो दसेंद्री। दत्तात्रेय अवतार सेव संसार सदाई, और सह तू जमीयल साह मदत राखे पछमाई। सुलतान पठे गोगे सहत तू लख चेला तारणा, कर जोड़ चिमन कबियो कहू चिंता मेट चारणा। लेकिन मैं आपने निवेदन कर चुको कि नवनाथां रे नामां में विद्वानां में मतक्य नहीं है। सब प्रमाणिक जकी नाथ संप्रदाय माथे किताब मानी जावे, वो आचार्य हजारी प्रसाद द्विवेदी री। लेकिन डिंगल साहित्य में भी नाथां रा अलग-अलग नाम है। और डिंगल साहित्य में एक बहुत प्रसिद्ध नाथ होया चरपटनाथ। चरपटनाथ जी रो परिचय वो है कि चरपटनाथ जी जाति रा चारण। अब किण गोत्र रा होता, किण गांव रा होता, बहुत पुराणो समय हो गयो, मौखिक परंपरा में इतिहास सुरक्षित रह्यो और ऐ सब बातां मिटती गई, भूलीजती गई, बिसरीजती गई। लेकिन इण बात में कोई संशय या दो राय नहीं है कि वांरो दूध हो जको चारण और घोड़ां रा व्यापारी है, बहुत धनाढ्य आदमी है, बहुत बहादुर आदमी है। एक दिन कहवे कि वो घोड़े माथे चढ़ियोड़ा किणी शहर मांकर निकला तो एक सेठ री स्त्री जकी बहुत अनध्य सुंदरी होती, उणमें जको रूप लावण्य, और शरीर री जकी कोमलता, और शरीर, और रूप, और रंग, और हाली देख और चारण जका बाद में चरपटनाथ बण गया, बहुत प्रभावित होयो। मूल नाम कांई हो ध्यान नहीं। प्रभावित कांई हो, एक तरह आकर्षित हो गयो। कवियों कह्यो है के कामण, के कवित रस, के धानुक सारेण, लोचन तन मन लागता, जो शीश न धूणिया जैण। कि एड़ो कुण है जको स्त्री रे सौंदर्य माथे नहीं राजी होयो है, जको माथो नहीं धूणे, कविता माथे राजी नहीं होयो है, या तीर री लागे और ऊं हूं नहीं करियो होवे, जको शीश न धूणिया जैण। के कामण, के कवित रस, के धानुक सारेण, लोचन तन मन लागता, वो शीश न धूणिया जैण। के एड़ो कुण है? वो घोड़ो वेरे लारे टोरियो, वा स्त्री तो आपरे महल में बड़ गई, लेकिन वो महल रे बारे ही बैठो रह्यो। एक दिन यूं ही बैठो रह्यो, दूसरे दिन बैठो रह्यो, तीसरे दिन वो उठे ही धूणी जगा ली। दो चार दिन वो सेठाणी, सेठाणी बड़ी चतुर ही, बड़ी बुद्धिमान ही, बड़ी होशियार ही, 32 लक्षणा स्त्री हती। वो समझ गई कि वो आदमी घोड़ा वालो म्हारे लारे क्यों आयो। वे आपरी दासी ने बुलाई और चार प्रकार रा नींबू मंगाया, मूंगो जको काचो हुवे, पीलो, एक दो नींबू नो रंग ऊपर भेजिया। कह्यो कि अलग अलग नींबू रा रंग अलग अलग, वो जो बारे आदमी बैठो है उणने चखा। वो गयो, दासी गई और कह्यो कि साहब वो मूंगो नींबू चाखो, वो चाखियो। कि स्वाद केड़ो? कि खाटो। वो पीलो नींबू चाखो, स्वाद केड़ो है? कि खाटो। ओ हमें रंगियोड़को नींबू चाखो, स्वाद केड़ो है? कि खाटो। कि हमें वो दूजोड़ो नींबू चाखो, स्वाद केड़ो है? कि खाटो। वो जो तुलसीदास जी री बात चाले कि अगर ये तो म्हारे माया रत्तो वे, तो अगर हरि रे माया रत्तो वे, तो सीधो सरग जाए। और ज्ञानेंद्रियां जाग गई। वो कह्यो रे, आ स्त्री 32 लक्षणी है। अब नींबू चार म्हारे खने भेजिया है और चारूं नींबुआं रो एक ही स्वाद है, खाटो। तो भले ही रूप नारो नारो है स्त्रियां रो, लेकिन जो मूल आनंद है, जो मूल भाव है, वो हर स्त्री में एक है। इण वास्ते मने वो भटकाव नहीं करणो चाहिए। जो मैं वो भटकाव कर रियो हूँ, जो म्हारे में वो अटकाव आयो है, वो मने छोड़ देणो चाहिए। ओ टेम ही वे आपरा राजसी पोशाक नाख दी और भगमा ले और नाथ संप्रदाय में दीक्षित होया। दीक्षित होया तो बहुत जबरदस्त कवि होया चरपटनाथ जी, और नौ नाथां रे में शुमार करिया जावे। चरपटनाथ जी रा रचियोड़ा तीन ग्रंथ बहुत प्रसिद्ध है। एक रो नाम है चरपट शतक, दूसरे रो है चरपट शब्दी और तीसरे रो है चरपट रसायन। और एक है चरपट मंजरी रा रचयिता, जको लोग कहवे कि स्वामी शंकराचार्य है, लेकिन अधिक संख्या विद्वानां रो मानणो है कि चरपट मंजरी रा रचयिता भी चरपटनाथ जी। कहवे कि वो जकी चरपट मंजरी रची, उण लारे भी कथा है कि एक लड़को संस्कृत कोमंदी री धातु डूं क्री ञ रट रियो और उठीने ए चरपटनाथ जी निकलिया। उण सुणन वो एक छंद बणावण हरू करियो, जको चरपट मंजरी रो पहलो छंद है, नहि नहि रक्षति डूं क्री ञ करणे, भज गोविंदम गोविंदम भज मूढ़ मते। और कविता री एक छोटी मोटी बानगी मैं आपने बताऊं कि मन नहीं मुंड्या मुंडे केस, और केस मुंडाया कैसा उपदेश, मुंडे नहीं मन मर्द अभिमान, बोली चरपट तत ज्ञान। अभ्यासा पलटे काया बाढ़े रोग, बोले चरपट धन धन जोग। वज्रक छोटी चाबे पान, तीर्थ जाय उगावे दान। करे बेढंगी जीवे रोगी, और चरपट कहे विगुत्या जोगी। जट बिट बिन आंगे चोट, और मोटी कथा बहुत विस्तारे। मंडल भगवा भेष, पत्थर पूजा रे उपदेश। जीव हत पूजा करे, जंत्र मंत्र ले मन में धरे। तीर्थ जाय करे असनान, बोले चरपट खंडे ज्ञान। होम जाय अग्यारी करे, पर ब्रह्म सूं ध्यान धरे। दिन दिन हव्या करे अपार, और सूतंग पातंग झेले। भया धर्म सचित नहीं बसे, और अतीत देख मन नाही हसे। कथे ज्ञान और फोकट रहना, चरपट कहे कलू का चहना। फोकट आवे, फोकट जावे, फोकट बोले, फोकट खाई, फोकट बैठा करे उपाधि, चरपट कहत कलयुग का वादी। कोई लच्छी वेदी, कोई लच्छ वेदी, हमें चरपट दुध वेदी। किसका बेटा, किसका बहू, आप सवारथ मिलिया सोहू। जेता पूता तेती झाल, चरपट बोले आल जंजाल। नरे तरवर भाड़ चित, डाले पत्तो भावे नित। बाकर कूकर किंदू हाथ, बाली भोली तरुणी साथ। दिवसे भिख्या राते भोग, चरपट कहे बिगाड़े जोग। और जतन करंता जाए सो जाई, गंदे बिना घाली बा घाई। कोटि बरसा लो बुद्धि तुम्हारी आऊ, सती जती भाखे चरपट राऊ। चरपट चितरंगी कत्था, चित चमकू करणा, ऐसी करणी करो रे अवधू, जो बहुरिन होवे मरणा। मंजल कथा बडाड़ी बास, कामण अंगन लेवे पास। दृढ़ करी राखे पांचों इंद्री, चरपट कहे ने जोगेंद्री। कि चरपट कहे दुनिया का भेव। कहवे कि एक पत्थर ने तो लोग पूजे, एक पत्थर माथे पाव दे, है तो पत्थर रो पत्थर। एक ही पत्थर ऊपर पाव, दूजा पत्थर सेती भाव। चरपट कहे दुनिया का भेव, ये क्यों पत्थर, ये क्यों देव। अंग गालती पालती मुंडंग, जात दसणा विहनंग तुंडंग, वृद्धो जाति गृत्वा दंडंग, तथापि न मुच्यतु आशा पिंडंग। कर्पूर भविष्य वर्षा तलिबास, दोई जन अंगन मेले पास। ये चरपटनाथ जी री रचनावां है। मैं आपने निवेदन कियो कि चारण कवि भला ही वीर होया हुए, भला ही सगुण भक्ति धारा रा कवि होया हुए, और भला ही निर्गुण भक्ति काव्य री धारा होया, जठे भी वो जिण पंथ में रह्या है, जिण भेष में रह्या है, उण भेष ने ऊजळ राखियो है, उण भेष रो जसनामो खाटियो है, और उण भेष रो बानो लजायो नहीं है। मैं उण महान जोगेश्वर जको नवनाथां रे मांय सुमार है, चरपटनाथ जी रे चरणां में सादर वंदन करूं। आपने यूं लागे कि यां रो गोत्र रो ध्यान है या यां रो मूल नाम रो ध्यान है, तो अवश्य मैं साझा कर और आप कृतार्थ करजो। आ बात मैं बड़े दावे रे साथ कहूं, मैं कोई भावना में नहीं कह रियो हूं, बिल्कुल चारण गोत हो यां रो। विभिन्न साहित्य इतिहास में, विभिन्न लाइब्रेरियां में बिल्कुल लिख्योड़ो मिले के जात रा चारण। आदेश, आदेश।